दीदी मन गुंडा बनाए हे। ले देखे वो दीदी हो, तुंहर गुंडा खाल ला ये दे। तो एक काम करते हा, वो तोर कोकटी वाला डंडा ल धर ले अउ जा रात भर तरिया पार में घूमत रहिबे जा। मैं जात। अच्छा। ते मोर 2 मिनट इंतजार कर। हाँ। मैं आधा घंटा में आथंव। ले ठीक हे, जल्दी आबे। हाँ, हाँ, हाँ। ते हा कोन गाँव रे? गोरी तोरे गाँव। ये बाई। आई काय मोर भाई? करलई हे मोर दाई। ये बाई। आई काय भैया, काय गा? ये तुंहर एहे के किलो कइसे लगाए हो? आई काला कथस भैया? ये तुंहर ओकरे किलो कइसे लगाए हो? जो भी पूछना चाहथस भैया। हाँ। साफ साफ नहीं गोठियास गा। तुंहर मछरी खुला के किलो कइसे लगाए हो कि? आई, ते मोला जइसन वाली समझत हस ना, हाँ। मैं वइसन वाली नो हों गा। त कइसन वाली? मोर धनी। अच्छा, धनिया बोए तेम सबो म बीमारी लग गे। आई। एक काम कर। आई का काम हे? हमर गांव के सरपंच ह बड़े वाला स्पेयर हे। हाँ। बोल तो ओला मंगवा देथों, काबर ओकर फोर्स भारी हे न गा। मैं वइसन बात ल नहीं कहां भैया। हाँ। मोर धनी, मोर पति, हाँ। मोर परमेश्वर परदेस गे ना, हाँ। तेला मैं चिल्लात गोहरात निकले हावों गा। करलई हे दाई, तोर चोरी। हाँ भैया। तोर पति। हाँ गा। परमेश्वर। हाँ भैया। तोर स्वामी। हाँ गा। तोर घर वाला। आई ता गा। एमे से एको झन नहीं हे वो। आई, ये सबो मिला के एक झन होथे गा। मतलब तोर घर वाला परदेस गे हे, नी आय? आई नी आहे गा। ओकर उपाय हे मोर पास। आई का उपाय, बता ना त गा। तोर घर वाला नी आय हे? नी आय भैया। ओकर आत ले डायरेक्ट मोला बना ले। बाप रे भैया। मोला मार खवाबे थस रे लमगोड़वा। या। अला ला ला ला, पला ला ला ला। वाह रे, वाह रे, नाटकबाज। ले देखे दीदी हो, अभी नहीं तो हम मेछरा मेछरा गोठिया ले हे मोर सन, अउ का तकलीफ होगे त वहाँ बीच गली में बइठ के रोवत हे। ए प्रकाश। गीत गीत दाई, निंग निंग दाई, गीत गीत दाई। ये? ला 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 ला। अरे का होगे, का होगे रे गीती गीती वाला, का होगे भैया? मोर सबो लोझम होगे रे। यार त का होगे तेला बताबे का? अइसे धरिस। कइसे? अइसे। हाँ। इतना जोर से मारिस, मैं गिती गिती खो गेंव रे। मैं भदा भद देथों ना त समझ आ जाही। मोला काबर मारत होबे यार? अता डायरेक्ट बताहूं त समझबे। डायरेक्ट बतावत हस। अब बता का होगे? ओ परेतिन बरोबर दिखत हे। हैं? जेकर पेट में बिच्छी चघे। ये? ओ मोला मारे। तोला मार दिस? त जी। हाँ, त काबर ओला कुछु नहीं कहे दे होबे यार? भगवान कसम राम शब्द नहीं बोले हों। तब बिना कहे तोला मार दे, देख देख ते कुछु बोलेच होबे ते हर। दाई किरिया भूपेश, राम शब्द नहीं बोले हों रे। त तोला बिना मतलब के मारने वाली होथे कोन? वही तेला तो मैं सोचत हों। का? वाह, वही बइठ के रोवत हस ते सोचत हस। चल तो मैं बात करथों। होथे कोन? चल ना ता। चल, चल, चल। चल, चल। कोन जगह ला मारिस बिच्छी, कोन जगह ला मारिस बिच्छी, धर के अंगरी बता देना वो। ये दे, इही हरे। इही हरे। हाँ। अब ते चिंता मत कर, मैं बात करत हों ते चिंता कथस, मैं कहींच नी करों रे। ये दीदी। आई काय भैया, काय गा? मैं तोला किथों या। हाँ। ते हर बिना मतलब के मोर साथी ल काबर मार देस कथों। आई ते काकर बात ल करथस कथों गा? एती देख ना, ए मोर संगवारी के बात करत हों। ये दे, ये बेईमान के बात ल करथस ते गा। का हो गया? मैं ह एला केहेंव भैया। हाँ। कि मोर पति परमेश्वर परदेस गे। अच्छा। तेला मैं चिल्लात गोहरात निकले हों कहिके। ये तो बहुत सुंदर के बात है। चंडाल का कथे जानथस? कइसे? ओकर आत ले मोला बना ले कथे, बने के बात। अरे बाप रे, वइसने कहि दिस। का का? वाह रे, वाह रे, वाह रे, बेईमान ले देखे। अब अभी मोर संगवारी ल मार दे हे, अइसे कहिके आते भारे ला उल्टा सीधा कहितेंव त अभी कुट कुट ले महूं ल मार खवा डारतिस। अउ दाई किरिया फलाना, मैं अइसे नहीं करे हों। वाह रे, वाह रे, वाह रे, बात बात में कसम खाने वाला है। अभी तोर मजा बतात हों मैं हर। अरे ये, ये। ओ दे, अरे, अबे मोबाइल वाला। ये। बलात हे। ये रहा, झक झक, हाँ, तोला बलावत हों मैं हर। अइसने बात ह बनथे? बताओ, ओकर हिम्मत कइसे होइस तोर रहत ले मोला हाथ लगे? अरे ले। मारने वाली होथे कोन वाले? तोला। कोन भेजिस मोला मारे बर? अरे सुन। कोन सियान के पावर बढ़ गे के प्रकाश से पंगा ले बर तैयार हो गे? बेईमान नहीं तो भदा भद मारत हे मोला, हैं? जब बठेना ले आबे बठेना, तहन बजाबे कला बाजा असन। बाजथस? हव, बाजहूं तहन। गिंदी गिदिड़, गिंदी गिदिड़। गिंदी गिदिड़ वाला, बेईमान नहीं तो। कहीं बात ला जानथस ते ह? बताबे त जानबो जी। कइसे चुट चुट गोठियाथस त? हैं? हैं वाला। प्रकाश, ओए। तोला मालूम नहीं मोर भाई, ये बेचारी ये दुनिया में बहुत बड़े दुख लेके निकले हे। हाँ। ओकर जोन घर वाला हे, वो हर गांव चले गे हे जी। अच्छा। जेन ला वो बेचारी हर चिल्लात गोहरात निकले हे। अउ तोला अपन भाई समझ के अपन दुख तकलीफ ला बतावत हे।